तो गाइस गाड़ी पे नेल दड़ा कना नितो फिटिंग चालू कान तला आज जैसा नवा हैंडल लगा कदा तो टाइट होई कना उसके बाद नेल दा पे पूरा बॉडी ये होई कना कलर होई कना तो नोडा जैसा पे नेल दा तो लाइट होते ते नोंका नेलो कना जैसा रंग बन करा तो नवा करे ब्लैक कलर पे नेल दड़ा कना पूरा रंग होई कना पूरा बॉडी ओके बाद रेगुलेटर ला फिटिंग करा ओके बाद तापरे नवा सीट लॉक ले लगा करा ओके फ्रेंड्स तो सोकार फोकार लगा कर नेल पे कमी को एखोनो जैसा नौका लुक नेलोग कना नौका तो थोड़ा सा कैमरा कटी दिखा पे फोटो तो पे नेल नौका लुक हिजुग कना नितो नौका फिटिंग मेना तला तो प्लीज लाइक तबन पे आज यदि आपे गाड़ी नौका यदि कमी पे ले खाई आले साथे पे कॉन्टैक्ट दड़ेया तो आपे गाड़ी पूरा एकदम नतून ले बनाव का जैसा पे नेल दा नवा करे पूरा रंग होकेना पूरा बॉडी ओके फ्रेंड्स।